शाह अब्दुल लतीफ़ भिटाई सिंध जो आफ़ाक़ी शाइर, जंहिंजे पैगाम खे तमामु घणो पढ़ियो वञे थो, न रुॻो पढ़ियो वञे थो पर शाह साईं जे फ़लसफ़े ते नसर तोड़े नज़म में तमामु घणो लिखियो वियो आहे। ऐं शाह लतीफ़ भिटाईअ सां मोहबत जे इज़हार तौरु सिंध जे शाइरनि बि पंहिंजो पोरियो ॻंढियो आहे। भिट जा भिटाई भिट ते वसई नूर, मुंहिंजूं तो पुॼायूं, जिए लतीफ़ मुंहिंजो जिए लतीफ़, ऐं ॿिया कलाम जिन में सभई चवनि था जिए लतीफ़। भिट जा भिटाई वो भिट ते वसई नूर, मुंहिंजूं तो पुॼायूं। भिट जा भिटाई वो भिट ते वसई नूर, मुंहिंजूं तो पुॼायूं। जिए लतीफ़ हक सच हक सच हक सच हक लतीफ़, जिए लतीफ़ हक सच हक सच शाह लतीफ़, हक सच हक सच हक सच हक सच हक लतीफ़, हक सच हक सच हक लतीफ़। भेज भिटाई अल्लाह अल्लाह गलिय में शहर शहर में, गलिय गलिय में शहर शहर में, हिंद सिंध में सॼी दुनिया में, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सभई चवनि था जिए लतीफ़। भिट जा भिटाई वो भिट ते वसई, वो भिट जा भिटाई वो भिट ते वसई नूर, मुंहिंजूं तो पुॼायूं। सैयद ते सोना जो सेहरा ओ सिर